पंढरीनाथ भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। पवनसुत हनुमान की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। गुरुरे सुनील महाराज की जय। तोन हाक मारू भरोसाण मारे। तोन हाक मारू भरोसाण मारे। चराचरे वसेवाळ शेर चेतन शक्ती जगद्गुरु सेवालाल महाराज, मा जगदंबा सती सामंत दादान शिर मेलन कार्यक्रम करा, सुरुवात करा। नमिला गणपती माऊली सारजा, आता गुरुराया दंडवत माझा। पेले पाने वरो नाम छ, ओन नाम लेतानी कार्यक्रमेन सुरुवात करा, सुरुवात। केतानी भजन कोच, आजो आजो र गण भजनेमा, सद्बुद्धि देजो हमारे नारा। आजो आजो र गण भजनेमा। हे, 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 आजो आजो र गण भजनेमा। आजो आजो र गण भजनेमा। 14 विद्यारो गण तू रे ना। सीमा मारो अलग तू रे ना। गाँव गाँव रे तारे वाळे ना। आजो आजो र गण भजनेमा। ए गणराया, तारे सारी कुणसी पान हालेनी, तारे सारी कुणसी कार्य वेनी। हर घडी तोन देवता हाक मार, देवता हाक। से देवता भज रे तोन। पेले पाने मना मारा रे ना। काई गाँव रे तारे वाळे ना। गाँव गाँव रे तारे वाळे। उत्तम महाराज, रेवाळो बेंदी तांडा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड। आणि मार मोबाईल नंबर 9921585168। आणि जो मन सहकार करेवाळो मंडळ, मन सहकार करेवाळो मंडळ, तो भी मन सहकार करेवाळो हमारो मोहन राठोड। हा, उठते, उठ। हमें सहकार करेवाळो मंडळ हमार झिलकरी माईती झिल द्याळो मोहन राठोड, रेवाळो बोरगाव, मंडल बोत, नेरलगुंडा मंडल, मन सहकार झिल दिनो। ओर साथोसाथ उंदरो सुपुत्र चंद्रसिंग राठोड, रेवाळो बोरगाव, बाप बेटा दोई वेतानी झिल दिने। ऐसे भाग्य लाभे कोणासी, संचितेर लेखो, जना जना बाप बेटा दोई वेतानी झिल दच। ई भाग्य केनी मळेनी। ओर बाद हमारो थाळी वादक छ, हमारो भाणजो वसंत सकाराम चव्हाण, रेवाळो चिखली तांडा, ऊ सदा मन साथ दिनो छ। ओर साथ हमारो ढोलकी वादक आणि नंगारा वादक मंगू धनो पवार, रेवाळो चिखली तांडा, ऊ सदा मन भजने माई साथ दिनो। ओर साथ साथ हमारो शेवटे नानक्या भाई मारो नागोराव आनंदराव राठोड, ऊ सदा मन भजने माई साथ दिनो। आणि मन बाकी साथ देवाळो मंडळ तुकाराम, हा, लालसिंग राठोड रेवाळो बोरगाव, ऊ सदा मन मार भजन मंडळी साथ दिनो। ओर साथो साथ मन तुकाराम राठोड, पोलीस जमादार, रेवाळो खानापूर, तालुका खानापूर, तेलंगणा, ऊ सदा मन साथ दिनो छ। केतानी म कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छु। आजो, आजो रा दयाळू भजने मा। आजो, आजो रा दयाळू भजने मा। ओरे माई ऊ शक्ती छ, ओरे माई ऊ छ, तारणहार ओर हाते माई छ। जना सतबुद्धी दच, आचे विचार दच, कुछ ओर बुद्धीन आपण लेन चालनो, लेन। केतानी भजन काई कोच, राम नामेरी दवाई। राम नामेरी दवाई, जीतो संसारेर माई, घालो माझी वाई, बोलो। राम नामेरी दवाई। राम नामेरी दवाई, जीतो संसारेर माई, घालो माझी वाई, बोलो। देवे बिना हालेनी ऊपर रे। अरे वा। काई को मोहन, राम नामेरी दवाई, जीतो संसारेर माई, घालो मत जीव वाई, देवे बिना हालेनी एक पान रे। अरे ओर साई, ओर हाते माई कलम छ, वो आपणेन लेन चालेवाळो। संतेरे रे गवाई। संतेरे रे गवाई, वेद पुराणेर माई, मान माळो कोण आई, बोलो। वरदाने मध्ये जिजाऊ रे। बारे मिला। संत देरे गवाई वेद पुराणे माई, संत हलायन के के हमेन ये मार्गेन चालो, ये मार्गेन छोड़ो, आची मार्गेन चालो, वेद पुराणे माई मान वेळ तोन मळगी माई। अरे आपणेन मान मळारे वे तो आचे कार्य करणो लागे, परमात्मा दहे जिजाव रे। आपणे आचे कार्य माई दह जिजायचे आहे। हम काई कर रे, हम खोटेपणे चले जा रे, केरी माई जा रे। पण आपण परमात्मा इच्छा जतरा आपण दहे जिजाया, ओतरा आपण कामी आवच, कामी। लागी खोटे गुणेरी। लागी खोटे गुणेरी, हुशारी धोखेदारी, ये संसार बेदारी, बोलो। धन्यवाद। हमारो मामा श्री चंपतराव कनीराम जाधव, उपसरपंच वाळो बेंदी, वो भी मन सहकार्य कीदो। और साथो साथ हमारो भाऊ रामराव हीरामन राठोड, माजी सरपंच, वो भी मन सहकार्य कीदो। और साथो साथ हमारो भाऊ साहेबराव हीरामन राठोड, माजी उपसरपंच, ऊ सदा मन भजने माई सहकार्य कीदो। केतानी चालू कार्यक्रमेन सुरुवात करू छु। शेवटेन वच जयकार पुरो गा, तोटील बार बार रे। शेवटेन वच जयकार पुरो गा, तोटी। शेवटेन वच जयकार पुरो गा, तोटी। शेवटेन वच जयकार पुरो गा, तोटी। काई किदे मोहन, काई किदे करोनार पीड़ेम देखो, काई काई महाराज लोक, काई काई महाराज लोक, काई काई मरेर धाकेती माळ काढ दारू पीले रे। केर मुदा शेवटेन वच जयकार। पुरो कसोटी लच बार बार, ओर माई ऊच ताकत छ। कबीरेर कमालेर तोडो गर्दाने। खुलो बणा नाको देव गोरो बागा गाने। निमतेन कारण आला। शेवटेन वच जयकार पुरो गा, तोटी। कबीरेर कमालेर तोडो गर्दाने। खुलो बणा नाको देव गोरो बागा गाने। निमतेन कारण आला। शेवटेन वच जयकार पुरो गा, तोटी। मोहन, कबीरेर कमालेर तोडो गर्दान, खुलो बणा नाको देव गोरोबा काकान। विचार कातरा उंदु परिचित लेर बाद, निमतेन कारण आधार, शेवटेन उंदुरो जय वेगो, जय। आजी काई को, हरिचंद तारामती रोहिदास बाळे। शेवट पुचायो बा भक्तीर चळे। आखरीन किदो उद्धार। शेवटेन वच जयकार पुरो गा, तोटी। हरिचंद तारामती रोहिदास बाळे। शेवट पुचायो बा भक्तीर चळे। आखरीन किदो उद्धार पुरो गा, तोटी। शेवटेन वच जयकार। हरिचंद तारामती रोहिदास बाळ, शेवट पुचाय बा भक्तीरो छळ। विचार करा, काई पाप किदो रे? हरिचंद राजा कतरा पुण्यवान मनक्या आयो। अरे दान किदो, कपडा दान किदो, सोनो दान किदो, पिसा दान किदो, अन्न दान किदो, जकोण मनक्या शेवटेन मसाण खुटी माई जान मनक्यान बाळो। काई किदो, पण शेवटेन ओरो उद्धार वेगो। मनक्यार उद्धार वच, पण हम काई कराचा? दासे का हमेन बीमारी लागी, पण हम काईतरी करले जाणे माळ काढ्या, खाल्या, पिल्या, डॉक्टर कोच हमेन। कोनी रत, कोनी एवढी टांग्याम गोळा रेच, एवढी ऐसे वेनी, कोनी, कोनी, कोनी। ओर हाते माई ऊच शेवटेन ले जायरो। केताणी भजन कोच। भक्ती रे कारण देवी सेवान हराई। दान धन गावडी भिकेती लगाई। ओर शेवटेन दिनी आधार। शेवटेन वच जयकार पुरो गा, तोटी। काय मोहन? भक्तीर कारण देवी सेवान हराई। सेवालालेन सदा हराई। याडी जगदंबा ओरे लारगी। हा, अन्न धन गावडी भिकेती लगाई। कोई सेवाभाया हार कोनी मानो, पण शेवटेन ओर दिनी आधार। शेवटेन ओर वात मानो, आधार देना की आधार। भक्तीर मूळ चारी वडीती अंगारे। बरताणी आये जाय उदारे। ये बसंत लोकुर पुकार। बोलो, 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 साथ। भक्तीर मूळ चारी वडीती अंगारे। बरताणी आये वे जाय उदारे। उतमेर पडी पुकार। शेवटेन वच नारायण राठोड, हा, पोलीस जमदार साहेबराव किनवट, वा। ऊ सदा मन सहकार्य किदो। वा। आणि काई काई लोक मन रेगे चोकुण बी सहकार्य किदे। हा। उंदुर आभार मानू छू, कारण का ग ठेविले आनंद तैसे राहावे, हा। चित्त असू द्यावे समाधान, शेवटेन वच जय जयकार, ये भजनेर मुद्दो छ। वा। ये भजनेर मुद्दो शेवटेन वच जयकार, हा। ओर शेवटेन जयकार वेजावच, पण ओसो वागणो लागच, वागणो। केताणी भजन कोच, मळी वेळ सुंदर ग मारो रे। मोज मजा दन बितारो रे। मळी वेळ सुंदर ग मारो रे। ए, मळी वेळ सुंदर ग मारो रे। मळी वेळ सुंदर ग मारो रे। ए, काळेरी रात दिसाने। का तू तो रोनी देमा। घडी घडी रे दादा। मळी वेळ सुंदर बितायो रे। मळी वेळ सुंदर गमायो रे, मोज मजाम दन बितायो रे। अरे सुंदर आपणे देह मळो छेनी, पण हम खाय पियेम दन घाल दिने। खाय पियेम करिया, करिया, करिया केताणी, हम एमाय दन चलो गो, दन। मोज मजाम दन घाले, मोज मजाम दन। मुसाफर जीवन तारो। एक दन छोडर पसारो। बदल हरीरो नाव रे। मळी वेळ सुंदर गमायो रे। कळ कोनी घडी कुणसी आये, जागेरी जागे पर जाये, रेणो संते राहू रे। मळी वेळ सुंदर बितायो रे। कळ कोनी घडी कुणसी आये, जागेर वात जागे पर जाय। हमार वात जागे पर करिया, करिया, करिया केन वोतच घाल देन वात जागे पर रेगी, जागे पर जाय। मुसाफिरेनी जीवन छ, अरे मुसाफिरेनी जीवन छ, आज आतच सवार कतचा, परमेंद्र कतचा, एर पतो छ, एर पतो। बस आपणे काई करू लागे, उठता बसता भांडता खेळता हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असोनी संसारी जीव करी, वेसा तरी उभारी ब्रह्म्या सदा। अरे हम नाम कना लिया, नाम कना लिया, कना करिया, कना करिया, जना आपणो जना निकळत जना भगवानेर नाम, भगवानेर। केताणी भजन कोच, मळी जवानी आऊसे डळ जावच, पिवळो पान हेट पड जावच। ए मळी जवानी आऊसे डळ जावच। ए मळी जवानी डळ जावच। मळी जवानी आऊसे डळ जावच। मळी जवानी आऊसे ढळ जावच, पिवळो पान हेट पड जावच। अरे एकदम बुडे वाळचा, एकदम जावाळचा, ध्यान रे दो तमारे मुदेरो। छोड दो रे आगाऊ कुदेरो। ही तो वात चाल कळ जावच। मळी जवानी। काई को मोहन ध्यान रे दो तम ये मुदेरो, छोड दो आगाऊ कुदेरो। ई तो वात सवथान आपणे कळचनी रे। आपण कळतानी, आपण कत कत आगाऊ वाटेन जारेचा। रूढी पुढी ती वाद रे हरी। पच डोळा मादारी वेरी। ढेप नुडर जागे बगड जावत। मळी जवानी। आयको भजन, रूडी पिढीती वात उवारी, पच का डोळाम अंधारी वेरी। हा वा। ढेप नूण जागेप गळ जावच रे। वा। विचार कर, नूण पाणी काय राशी जागेप गळच नी। हा वा। जो आपण बी एक दन गळेवाळ छा, वा। पण येर विचार, रूडी पिढीती वात आरी, पच डोळाम अंधारी आव जना पच कसं करू काय को। हा वा। पच जना भक्ती वेळ छेचा, सोच समजेती पावला मेला। सारी अवतेरे सतेरे जाला। पच मान्या क्या बरोबर। नळी देवानी अवते दादे। सोच समजेती पावल मेला, सारी आवसे सत्य चाला, पच मनक्यारो पणो आगाऊ छ। विचार करा, सोच समजन पग मेलीची आहे। अरे तुकाराम महाराज एक सारी तांडेर लोक चले गे। सारी तांडेर लोक तुकाराम एक महाराज, तोन केलो हमार लार केलो, चारी धामेन आणो लागच। चारी धामेन आणो लागच। जना तुकाराम महाराज काय बोल, मार आणो वेनी, मार आणो वेनी। पण ठीक छ केला आणो वेनी, पण महाराज जबरी केला, ई केला तम भोपळा छ, ई भोपळा केला गो तम ले जाओ, आंगडे हांगोळी स्नान करा, पण तम करो, तम। अब ये भोपळा चले गे, तुकाराम महाराज नाम लेते, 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 चारी धामे माय आंगडा मोर हांगोळी करा भोपळान, अन पछ हांगोळी करतानी होटो डिग्या, होटो। अब होटो आगे जना काई किदे, मावजा किदे, मावजा। आ मावजा किदे जना काई किदे, भोपळा काढन ओर खोडी बनाय, खोडी। अब खोडी बनाय, जना खोडी बनाय, जना खोडी लागी कडी, खोडी लागी। सेम थाटे तुकाराम महाराज, महाराज, तू भोपळा दिनो जो कोणी केला, हम केला कोण काटे, ओर खोडी बनाय केला, खोडी कडी लागरी छ। ना तुकाराम महाराज काई कसे बेट्या, ते हांगोळी कराय काय? हाव महाराज, हम येन केला जत आंगडा डुबकी ओंदराय, ओर बाद हम हांगोळी किदे, हम हांगोळी। जना काई कसे? अरे वेंडे, येरस कडीपणो कोनी गो तो तमार काई जाय, तमार काई? इतानी भजन कोच, अनुसया सांगोनारो भावसे। पति राया ओ दूरो देव तेरे। अनुसया सांगोनारो भावसे। ए अंगुन सांगोनारो भावसे। अनुसया सांगोनारो भावसे। अनुसया सांगोनारो भाव छ, पति राया ओंदुरो देव छ। अरे वो देवेर भक्ती किदी, मालकेर भक्ती किदी, केताय ओंदुर देव पावणे गो। हमार काई, हम कती काई धोको के परबाती उठर बाई मी काई के धोको के। काई काम छ ते मेरे का, हम परबाती उठरी, हमार हमें माना पाणी नागरी, सडा नागरी, हमें छजन पाटी करनो। कोनी, कोनी, हमार याडी भेनेर मार भजन सांभळे। मार एक विनंती छ, पेलो प्रधान्या तम तुळसीन पाणी घालो आणि दुसरो प्रधान्या तमार सासू ससरे नवण करो, ओरे बाद तमार मालकेन धोको, मालकेन। अनुसया सांगोनारो भावसे। अनुसया सांगोनारो भावसे। देखो पूरा लागलो पूरो। सांडवल्या ओई बाईरो। पण नामेरो ठेवा जावते। अनुसया सांगोनारो भावसे। पुराव देखते तारे चानी रे, पुराव देखते तारे चानी, देखा पुराव लाखेलो पुरो। सांडवल्या ओई बाईरो। अरे विचार कर, सुमंता सांडवल्या 12 बेटी वेरी। सुमंतार घरेन अंगार लागो। सुमंतार घरेन अंगार लागो। सारी तांडेर लोक भांडा लेन आये। ओलार सारू सुमंता केने ओलार छेई। गी एक शेजारी घर, एक लोटा पाणी लातानी जमीने रेडी, घर ओलायो, घर। जना ओ टेमेन सांडल्या बोला बेना। केर सेवा किदी केर माना। पण नामेरो ठेवा जावते। अनुसया सांगोनारो भावसे। सांडवले, वेंडी म फसी फसी तू मत फस। म मालक्यार सेवा किदी, मालक्यार बोलतो नाही कोनी बोली। भालकेन भलतो कणी कोनी बोली, केताणी घर वलायो, अन तू केरी छी कला, केर सेवा कीदी केन, पण बाई कला, मै बी कला मालक करू केरी छू। वेंडी, म फसी, तू मत फसे। काई की जोड धर्मे साध संगती, पण जाव जोड एकमती, पच घर भेटू देव जावजे। आप कायचा जोड जलमेरो साध संगती, पण चाव जोड एकमती। जेरे घरे मोन एकमत वेगो। बाई भियारो एकमत काई वेगो। 1 रुपया 2 वेताणी आगे विचार किदेनी। ओरे घरे माय लक्ष्मी हार घडी रच। जेरे घरे माय मनक्या लायो 35 अन बाई 36 किदीनी। ओरे घरे माय कनाई यश आवळो छेई। हानू कोच ना चुकणो आपणे नेमेना। करणो सेवा देव समजना। ओर गुणदार लोक कवचे। अनुसार होणारो भावचे। किती ओछो नाम कमाओ, जेती कलंक नवे लाओ, केरो उदा पग जावे। बोलो, बोलो, बोलो। बोलो, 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 जावे। अरे रे, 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 रे। ओज घरेम छ कशाला जातो तू, घरीच पंढरपूर पंढरी काय सका भगवान विठ्ठल घरे माई से देव छ हमारे। हमार घरे माई देव करे बस बारे देव विरोध छे चा। बार बी जायरो, पण आंगड्या घर सेवा करेरो। ओर बाद बार पडेरो। बारे। एक माटी गामे मरगो, मोहन एक माटी गामे मरगो। अब मरगो तो मरगो, वन चारी ती पतिव्रता बाई। अब सारी टांडे माई ला, एकेरी डीले 1 किलो सोनो, केरी डीले 40 किलो चांदी, 1-1 किलो चांदी, वंदू लान हात लगा खाटे तो खाट हालेनी। हालेनी तेव्हा शेवटे ना, एकदा काय किदे, एक छेडार काढीन घर। एक बगाडीच बाई र, माथे तेल छेई, वो बाई ला, चाल बाई, तू खाटेन हात लगा। बाई आता आणि खाटेन हात लगा, ती हाली। जना भगवाने धोकी भगवान, म एकच जर मार मालकेन केला झोळी हाला किदी। ओतराच पाप छे केला, काई पाप छे तो खाट उडगी खाट। नदन दाड़ो साधु रे बेड़े मारा। अन जाणो दाड़ो साधे रे बेड़े मारा। ए धन दाड़ो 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 साधे। काई भजन कर मोहन, धन जाणो साधु रे मेळे मा, जाणो जाणो मोहन संते रे मेळे मा। काई भजन को? धन जाणो, जाणो जाणो। ए औसे चलो गो काई कोनी माळो। धन लिखलो घडी मा बाळो जाणो। जाणो, जाणो। काई को, औसे चलो गो काई कोनी मळो। धन लिखलो घडी माई भळो। औसे चलो काई कोनी मळो। करू करू केर काई कोनी मळो। धन लिखलो घडी माई भळगो। तो बी करू करू के लारज रेगो। केरो भरोसो केन मालम। तारो तू विचार करना। जाणो, जाणो रे। ए करल साधन फेर कोनी आणो। आतो विचार माने मलेनो। जाणो, जाणो। केन मालम, तारो तो विचार कर, केर भरोसो केन मालम छ रे? हा। आपण जाया, आतेती घर पूज्या, हा। ओतेती पर जाया, मालम छे, तारो तू विचार करल मनेन, ई आयुष्य कसो चीज छ। हा। करल साधन फेर कोनी आणो, आचो विचार मने लेणो। विचार मने माय कसो ले जाय, केरी बदले विचार आचो ले जाय, खराब विचार नाही जाय। अब तो आबार आप देखो जे कलियुगे माय, अरे हमार कन विचार कम, आचो विचार कम वेगो, बल्ला दादा वेगो, बल्ला दादा। केतानी कोचा, केर बेटा, केर बोडी। सोबते मायेनी कोडी बोलो। जाणो। ए केर बेटा, केर बोडी। सोबते मायेनी कोडी बोलो। केर बेटा, केर बोडी छ मोहन, केर सोबत छ, काय छी, खाली स्वार्थे पुरता छ, खाली मारो, मारो, मारो केर बात छ। वा। बाकी काई वातेर छी छा, हा। खाली स्वार्थे पण तार तू करल, तार तू करल, एक वस्तु आपणे सोबत जावच मोहन। हा। बाकी सेर तबाटीले पे गेणो काळी है। वा। विटी काळी है, काई काळी है, कणदोरी तोडी है, पण एकच वस्तु कुणस छ? कुणस? गळे माई माळ छ। हा। तमार सोबते माळ, सोबते माई। हा। चलो जो संतेर मेळे मा। उदार जायची वेना बोलो। बोलो, बोलो। ए बोलो, बोलो। अरे, रे, रे, रे। संतेर मेळे जा। मा जो भी यूट्यूब पर भजन नाके जना सांभळियो, से जनता मारी विनंती, तमारे घरे माई तमारे खरे याडी बाप छ, तरुण पिढी सुद्धा केर छ मार विचार। वा। मोबाईल ध्यान कम करो, हा। पण याडी बाप ध्यान रखाडो। वा। आज काळेर गरज छ, कशाला जातो दूर घरीच पंढरपूर, पंढरपूर आपणे घरेमच छ। ओरे बात पूरे देव हिंडो, विरोध छेई, पण खरे जीवते देवेन पूजो, जीवते देवेन। पण हम जीवते देवेन छोडतानी हम कुणसी देवेला हिंडा जम काई? हमार याडी बाप हमार घरे पडे रे, अन हम जारे काशीन। हमार याडी बाप घर पडे रे, हम जारे पंढरपूर। कोनी जम कोनी, जम कोनी। आंगड्या खरे देव, येच येनु पूजन बार जाओ, बार। केतानी भजन कोच, कतराई धन कमाओ सजनिया। याडी बापेन मत भूलो रे। ए, कतराई धन कमाओ सजनिया। ए, तम कतराई धन कमाओ। कतराई धन कमाओ सजनिया। वो तेरे ताणो कराणो। ओरो आमना पूरो करणो। मत झोली मारो सजनिया। कतराई धन कमाओ सजनिया। काई छ रे छ वते ताणो खराणो, ओर आमना पूरो करणो। अरे मागजनो खराव नी रे, एकांदी गे किनवट कदी जारे बाजारेन। बेटा, ई लाद म्हणजे 1 किलो सेब को तो लादेरो, 1 किलो चिकू लाद का लादेरो, अंगूर लाद लादेरो। अरे ओर तमन्ना पूरो करो नी, मत झोळी मा घालन हलाव सजनिया। हा, याडी बापेन मत भूलो। हम लारती झोळी घालन हलाय जमो कोनी, लारती काई कोनी करा। अरे जीवते ध्यान छे, मुये पर ध्यान रे, हरी तारो रूप निराळो। जरा मांगे जो पण हम कराय कोनी कराय। नानक्या धीरे मोटो कराओ। आंगळी पकडन शाळा शिकाने। मजुरी कर दोन सजनिया। कतराई धन कमाओ सजनिया। नानक्याती मोटो किदी रे, काई भला किदी? अरे मजुरी किदी हमारी याडी बाप, हमार सारू काई न किदे, नानक्याती मोटो करतानी आंगळी पकडन शाळा शिकाय रे। शाळा शिकायेर बाद नानक्याती ओ मोटो जवान किदी रे। जेरे कतराई धन। कतराई धन कमावो सदनिया। जेरे कनेती बणो साहेब। जरा ओढो परना तू देगा। मारे बापेर सपुताई सदनिया। कतराई धन कमावो सदनिया। काई छ मोहन? जेरे कनेती बणो साहेब रे। केरे कनेती बणो साहेब? अरे वो आंगळी पकडन लेगो, शाळा शिकायो, मजुरी किदो, तारे सारू भांड खादो रे, काई न किदो, लोकूर पगू पडो, जरा होटो फरन देख। मार बापेर पुण्याई छ रे। ई भजन बोललो, उस दन आता ई भजन कॅसेट काढो, फारू भारी है भाई। ई पुण्याई याडी बापेर छ। हमार मोहन आणि हमारी आई बोरगामीती आयच, याडी बापेर पुण्याई छ। केतानी आते बेटे हमार मंगू, हमार वसंत, नागोराव, ये केर पुण्याई छ? याडी बापेर छ। जेरे कनेती बणो साहेब। जरा ओढो परना तू देगा। मारे बापेर पुण्याई छ रे सदनिया। कतराई धन कमावो सदनिया। याडी बापेन कळवळा वाटने। छोरारो रे वाया करने। आनंदेमा काईमा भाई सदनिया। कतराई धन कमावो सदनिया। पण नानक्याती मोटो वेगो, नोकरी लागी, याडी बापेन वाटो चालो आपणे बेटान वाया करा देरो। आप तरी आधार मळिये, जना बोडी घरे वळान लाये, वळान लायेर बाद काई धन सुखेती चालना। बेटा बोलारो तारे बापेना। म तो सिटीरे माई रोजो सदनिया। कतराई धन कमावो सदनिया। काई मोहन, वो टेम वाया वेजावच काई तन चार बात बा, या, म जरा बारू छु, आणो जाणे तकलीफ वेरी छ। ठीक छ, रेरो बार, विरो छे, सिटी रेरो, प्लाट लेरो, घर बांधेरो, पण आपण जीवते याडी बापेर आपण 2 दिने, 1 दिने खबर लिया। आपण 2 दिने, 3 दिने वर भेटे जाया, तो वाटच मार बेटा मार सारू आरोच, मार बेटा आरोच, काई काई जाग देखू छु। अरे बेटी बेटा सा याडी बापेन पूछरे कोनी रे। बाप कडी, ससरो मिठो, मिठो साळो साळी, भाई भेनेती आव कटाळो, आखी काळी पीळी, याडी बापेर वास छेनी नी मिठी बिरेर काळी, आज जमानो आवगो। ई भजन प्रेमदास महाराज काढो तो। हा, कतराई धन कमाओ सजन्या, याडी बापेन मत भूलो। केता केता नाम भूलगो। हरिक्रांतीरो नायक वसंतरावजी नायक आज आपणे महाराष्ट्रेन आ काई देशेम हरो भरो करन चलो, हरो भरो करन। केतानी भजन कोच, जेन हरी नामेरी गोडी रे। अंगण जायनी हवेली मारी रे। जेन हरी नामेरी गोडी रे। जेन हरी नामेरी गोडी रे। नामेरी गोडी रे। चायनी हवेली माडी। हवेली माडी चायनी रे। हा, मीराबाई लगाई गोडी। नामे माई याडी बाप जोडी। लोक के रे मीरा याडी रे। जेन हरी नामेरी गोडी रे। मीराबाई हानु जना भजने माई नाच, जना लोक के मीरा वेडी वेगी, मीरा वेडी वेगी। कोनी कोनी, वो मगन भक्ती माई मगन वेतानी वीणा ले नाचन लगी, नाचेन। देखो साधु नामे माई बाबो। काका गोरो बाबाळे न कुंदो। ओना लागी नामेरी तारी रे। जेन हरी नामेरी गोडी रे। देखो साधु नामे माई बांधो। काका गोरो बाबाळे न कुंदो। ओना लागी नामेरी तारी रे। जेन हरी नामेरी गोडी रे। भजी नाम चांगो नाव काई। बाळ मुंडे माई कराई। मुंडे माई नामावळी रे। जेन हरी नामेरी गोडी रे। भजी नाम चांगो नाव साई, बाळ काट देवेन खराई, मुंडे माई नाम आवडी रे। विचार करा, स्वतः बाळेन काट खराई, भगवानेर नाम लिदी, केतानी ना, भजी नाम चांगो नाव साई। बाळ काट देवेन खराई, मुंडे माई नाम आवडी रे। जेन हरी नामेरी गोडी रे। ये भजने बदल मार सेती नानक्या भाई छ, हम पाच भाईरो परिवार छ। नानक्या भाई छ हमारो नागोर आनंदराव राठोड, एवढा बेन तांडा, ये समज हमार भजन मंडळीन 501 रुपया दिनो, धन्यवाद छ। सेवालाल महाराज याडी जगदंबा पाटी सर्व कमाई बरकत दिये। शेवट्यांचा पाच पांडव छ म्हणा, जसे हम पाच भाईरो परिवार छ। सेती मोटो मार नाव उत्तम छ, दुसरे नंबरे यशवंत छ, तिसरे नंबरे जयवंतराव, चौथे नंबरे बळवंतराव, पाचवे नंबरे हमार भाई नागोराव बेटो, 501 रुपया दिनो, धन्यवाद छ। सेवालाल महाराज, विचार करा, भजी नाम चांगो नाव साई, बाळ काट देवेन खराई। मुंडे माई नाम आवडी रे, मुंडे माई नाम लिदी। वाह। केतानी बाळ एवढी जीवतो, जीवतो। तुकारामेन विठ्ठल पायो, सरगेती डोली बलायो, नाम लेतानी चली गी वई रे। जेन हरी नामेरी गोडी रे। तुकारामेन विठ्ठल पायो, सरगेती डोली बलायो, नाम लेतानी चलो वई रे। बोलो, बोलो, बोलो। बोलो, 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 धरी रे। बोलो, बोलो, बोलो। काई करे छी माडी हवेली, भगवान आपणे देमेलो सेज वाते छ, पण हमार कन हाव हाव वेगी, हमार कन विचार घणे मोठे वेगे। हम कु कमाव, कुणसे करव्यात कमाव, कमाव, पिसा कमाय विरोध छे, पिसा कमाई छे, पण पिसा खर्च करता गार छ, ऊ मालम जाजू मालम। बस हम अतरा मानव, हमें जन्म अतरा आचो देतानी हम वाघ भेड़िया, अरे आपणे साम देखन झुरत देखन। अरे आपणे साम सुरी सदाई तो मोरी मार सुरी खारी जगून देखन झुरत देखन। केतानी भजन कोच, काई मानव बनायो भगवान, चारी वात कळ हमेन। काई मानव बनायो भगवान, चारी रे छोरा, थाळी वजावाळो, चारी वात कळ आपणेन। खारो फीको चरको सेज कळच रे। विचार काई मानो, पण काई मानो भगवान, विचार करा। वाघ से भेड़िया भर जंगले मा। झड़ी पाणी माई वो तो धन काढन। घर दार छेनी ओ दोन चारी। काई मानव बनायो भगवान। वाघ से भेड़िया फर जंगले मा, झड़ी पाणी माई वो दन काढन, घरदार छेनी उंदुन रे। विचार कर, बरसाते पाणी पडच, गारपीट वच, हवा मारच, घर छे पाई छे, आणि आपणेन अतरा आचो रेर बाद सदा हमार घरे सोई छे, बराबर घरे सोई। माछळी न मगर रे रच पाणी मा। एक ऊपर जन्म मळो मानवेन। असो जन्म दरे भगवान चारे। काई मानव बनायो भगवान चारे। ए माछळी न मगर चर रे पाणी मा। एकच ऊपर जन्म मळो मानवेन। असो जन्म मद भगवान। काई मानव बनायो भगवान। काई मोर माछळी मगर पाणी माई रच रे। आणि ऊपर देखच, अरे काई मानव भगवान तोन जलम असो दिनो तो बी तू ताडपत्री ढाकन पडो छी रे। हात पग से दिनो छ, घर बांधनी रे। विचार केडा, कीड़ा मकोड़ा रे छपनी रे घरे मा। घाव कर सुरी मोरी म पडना। काई झुररी जमाने। काई मानव बनायो भगवान। काई छ कीड़ा मकोड़ा छपनी फर घरे मा। घाव कर सुरी मोरी माई फरन। काई झुरच वर मने देखानी, आपणे मुण्याक आपण कराई नरकन देखणो। सुरी के माई घाव जना आपण नरकन देखणो। अरे एकांदी ढोर मरगो होता काई घाव जना देखणो भगवान। ई जन्म मन मत देस। ई मानव जन्म छनी, असो काढेस पण असो जन्म मत देस। आपण देखन हम झुरे कोनी। ऊ जतरा आपण देखरे जा, ओतरा आपण जास्त नकरा करे, नकरा। आयो, ओरे तारू राम नाम लेलो पदरे मा। मरे बाद आवत आपणे गामे मा। बोलो उत्तम हात जोडले चारी। काई मानव बनायो भगवान। ए, ओरे सारू राम नाम लेलो पदरे मा। मरे बाद आवत आपणे गामे ना। बोलो उत्तम हात जोड। बोलो, बोलो, बोलो। ए, बोलो, बोलो, बोलो रे। अरे रे, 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 रे। सेज कळच हमेन। भजन सांभळायला केदू मार YouTube पे भजन नाके ना देखो, सेज कळच आपणेन। खाली एक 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 आपण गुण काढीचे आहे। आपली आपली गुण काढीचे आहे। जतरा आपण गुण निकळे, ओतरा खरा आपण लील लकडी छे, लील लकडी, ना आपण अंगारे घालाचा, अंगारे घालाचा, अंग बळच, पण होटेर खराब पाणी पडच, खराब पाणी। पण घरे मारो व्यक्ती आचो वेगो तो घर सुधो चाल, घर सुधो। केताणी भजन कोच, गाडी हाकाले वाळो आजो जावचा। टेकडा पे गाडी चढ जावचा। गाडी हाकाले वाळो आजो जावचा। ए गाडी हाकाले वाळो आजो जावचा। गाडी हाकाले वाळो आजो जावचा। काय मोहन? गाडी हाकाले वाळो आजो जावचा। टेकडाती गाडी चढ जाव। चढ जावच रे। वा। तिथे कैकेर गाडी, हा, फोटो सरकी छ। हा। गाडी आकारे गाडी आकारे। आडा मोडार घाटर मोटो। चढ दुसर काचर ओटो। ऊपर चढन हे उदास। गाडी आकारे। काई को भजन, आडा मोडार घाट मोटो, चढतू सरकच होटो। अरे घाट छ, आडा मोडा छ, गाडी चढावच होटो सरकच, पण ऊपर चढान हेट जो लावच नी, वो मनक्या खरो, वो मनक्या। घाट पातेरो धोको मोटो। ब्याल समार चक्कर काटो। नी तो गाडी पर घाट पातेरो धोको मोटो। ब्याल समार चक्कर मोटो। नी तो गाडी पर बेस। गाडी आकारे वाळो आजो जावच। काई को नी तो कसोटी रे, विचार कर, घाट पातेरो धोको मोटो, ब्याले समाळ। अरे बस काई वे, ब्यालेस मोटरसायकल वे, ऑटो वे, काई वे, गाडी बळद वे, ब्यालेस काई बराबर वेगी नी, गाडी वाटेन जावच, अन ब्यालेस काई जरासे वर पर फरगी नी, गाडी पलटी खावच, पलटी। ओरे सारू समाळन चालो, समाळन। नी तो कसोटी गमादी वेगो। जसो चिकाए, चिकाए रेगो। जम्याती बाला। काई को मो, नी तो कसोटीर गम्मत वेगो, जसो शिक्यो शिकार रेगो। जंब्याती भालाती मोटो घाव छ। असो एखादी मनक्यान बोली चाय, अरे जंबुआ कम पडच भेना वर गुण्या, भाला मार, भाला कम पडच होता, जंब्याती मोटो घाव छ। ओसो एखादी मनक्यान आपण बोली चाय, ओसा विचारी रही चाय। ट्रेन मोठेती सावध रेणो। सोच समज तारी रे चालणो। जनता जनार्दन रो उपास। गाडी आकाले वाळो आजो। ट्रेनेती सावध रेणो। सोच समज तारी रे चालणो। केरो उत्तम ओरो बाज। अरे आकाले। काई को, ट्रेनेती सावध रिजो। अरे मुणा केती गतिरोधक का लगा मेले छ? लाल झंडी का लगा मेले छ? अरे कधी कधी देखू छु रमचनी गेम लाल झंडी माई तोडन जावच। अरे लाल ती कपडाती ट्रेन उभरच। हम ऊ तोडतानी गतिरोधक छ, डेंजर छ, तो भी हम ओपरे वलांडन जातानी हमार जीवन हम घात कररे छा। केर मुदो तो हो, प्रेमेती देव छूटेनी रे। अभिमानेती कोणी मळेनी रे। प्रेमेती देव छूटेनी रे। अरे वा। ए प्रेमेती देव। प्रेमेती देव छुटेनी रे, अभिमानेती कोडी मळेनी। प्रेमेती देव छुटेनी रे, अभिमानेती कोडी मळच काय? मळेनी। अभिमान कतराई करो, वोती काई भलो होता रे, आ विचार करा। गर्व केन रावणेन आयो, कौरेवाळेन आयो, हरण्याकशपून आयो, बोलून काय बरोबर रो? प्रेमेती देव भला। प्रेमेती देव छुटेनी रे। प्रेमेती देव बनाव, पछ मनक्यार काई जताव। सत्य प्रेमेर प्रेम कळेनी रे। प्रेमेती देव छुटेनी रे। प्रेमेती देव बंधावच, पछ मनक्यारो काई थावच, सत्य प्रेमेर वाणी रे। अरे प्रेमेती सेज वाते होच। प्रेमेती केरीकन पिसा मागो मळ जाय। उदंडपणेती मळच मोहन? मळेनी। तारेकन म सावकारी मांगे रे, तारकन लताई लेणू लागे। जना तू हमेन काईतरी विचारपूस करी, काई अडचण बताय जना तू हमेन काईतरी दीस। विचार करा, भक्ती प्रेम छ रे नारीमा, बाकी छेनी तिन्ही खाणीमा। पाको आंबा कना पळेनी रे। प्रेमेती देव छुटेनी रे। भक्ती प्रेम छ नारीमा, बाकी छेनी तिन्ही खाणीमा। छ खाणी माई पाको आंबा कणाई पळेवाळो छे। ध्यान रखाडजो, मुद्दे ध्यान रखाडो। प्रेम करता उसे बिताणो, श्री प्रेमेर लाभे निदाणो। पाणी माई तेल भळेनी। बोलो, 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 बोलो। काय बोल? विचार करा, प्रेम विचार करा। प्रेम करता उसे बिताणो, तरी प्रेम लाभे ठाणो। तारो कत गाम छ? आतेती तार गाम 300 किलोमीटर, मार गामेती 60 किलोमीटर, तार मार काई छ, पण आपण दोईरो प्रेम, मोहनेरो प्रेम, चंद्रसिंगेरो प्रेम, लालसिंगेरो प्रेम, मंगुरो प्रेम, वसंतेरो प्रेम, नागुरार प्रेम, ई प्रेम मळच रे? मळेनी। अये प्रेमेन न भुली चाय रे। अन काई काई लोक प्रेमेन भुलगे जो कोण हानू चलेगे। अभिमानेर पूरा ओलेलो, ओर सोतेम केरो दबालो, संगतीरो बळ कळेनी रे। बोलो, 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 कळेनी रे। ए अभिमानेर पूरा ओलेलो, ओर सोतेम केरो दबालो, संगतीरो बळ कळेनी रे। प्रेमेती देव टळेनी रे। गावळो उत्तम महाराज, रेवाळो बेदी तांडा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड। आणि मार मोबाईल नंबर छ 9921585168। इंग्लिश माई छ 992158585168। आणि दुसरो नंबर मारो एक छ 7498571107। ये मार मोबाईल नंबर छ आणि म सहकार देवाळ हमारे मंडळ छ। हमारो बोरगामेती मंडल बोध, तालुका बोध, बोरगामेती आयोजक मार झिलकरी, हमारो मोहन राठोड आणि ओर साथो साथ ओर पुत्र, देखो बाप बेटार झील आणि जसो हमारो चंद्रसिंग आणि लालसिंग राठोड, यंदुर कतरा मोटो जिवाळा छ माफ। देखो बाप ऐसे भाग्य म जनाज के भाग्य लाभे कोणासी, ई भाग्य केनी मळ्याळो छे। ओरे साथो साथ थाळी वादक हमारो भाणजो वसंत सकाराम चव्हाण रेवाळो चिखली आणि नगारा आणि ढोलक वादक हमारो मंगू पवार रेवाळो चिखली तांडा, ये भी साथ दिनो। शेवटेन मार बाजूती मार बेटो जगून मार भाई सेती नानक्या नागोर आनंदराव राठोड, असो मन साथ दिने। आणि मन तीन बेटारो परिवार छ, सेती मोटो परपुल, दुसरे नंबरे सुनील, तिसरे नंबरे सुशील छ, आणि मार पोत छ, सेती मोटो कृष्णा, कार्तिक आणि पियुष आणि जगन्नाथ असे मार परिवार छ। तो भी एकांदी मारे भजने माईन शब्द अपशब्द चले गे, क्षमा मागू छु। शेवटे एक कडा बोलतानी कार्यक्रम गाऊ मार विठ्ठलेरो गाना दयाळा रे। आजो पंढरीवाळा। गाऊ मार विठ्ठलेरो। भजन गायो, एकादी मार शब्द चूक गई विये, मार बुद्धी दोष, आचे समज गई विये, मार गुरु दोष, आता कार्यक्रम विराम दूचू आणि कार्यक्रम माघार लूचू। पेली विनंती रे तोला से।